भारत जी खिलणी ऐं मनमोहणी अदाकारा उर्वशी रुटेला ऐं नसीम शाह जी मोहबत जा किस्सा त ॾेह तोड़े परॾेह में मक़बूल थी चुका आहिनि, पर हाणे पाकिस्तान जी ख़ूबसूरत अदाकारा कुबरा खान उर्वशी रुटेला जी जाइ वालारे छॾी आहे। नसीम शाह खे घणो करे अदाकाराऊं क्यूट सम्झंदियूं आहिनि, पर कुबरा खान सरेआम साणस मोहबत जो इज़हार करे छॾियो आहे। क्रिकेट जा शौक़ीन उर्वशी ऐं नसीम शाह जी जोड़ीअ खे बहितरीन जोड़ी करार ॾींदा रहिया आहिनि, पर कुझु वक़्त खां उर्वशी नसीम शाह बाबति को नओं बयान नाहे ॾिनो। पर लॻे थो त जॾहिं पाकिस्तान भारत ख़िलाफ़ खेॾंदो त उर्वशी ज़ाहिर थी पवंदी, पर हिन भेरे संदसि मुक़ाबले में कुबरा खान हूंदी। कुबरा खान स्टेडियम नाहे वेंदी, पर घर वेही क्रिकेट ॾिसंदी आहे, ऐं जॾहिं हाणे नसीम शाह टीम में शामिल आहे त कुबरा खान इहा मैच ज़रूर ॾिसंदी। सभु कुबरा खान जी ख़ूबसूरती जी तारीफ़ कंदा आहिनि, पर कुबरा खान क्रिकेट जी घणी शौक़ीन नाहे, खेसि रुगो नसीम शाह पसंदि आहे। कुबरा खान उन वक़्तु क्रिकेट ॾिसंदी आहे जॾहिं पाकिस्तान जी मैच हलंदी आहे। हिकु शो दौरान मेज़बान जी पसंदीदा क्रिकेटर बाबति सवाल करण ते हुन ॿुधायो त मां नसीम शाह सां मोहबत करे रही आहियां। मूंखे लॻे थो त टीम में नसीम शाह हिकु सुठो वाधारो आहे। जेकॾहिं अव्हां सम्झो था त इहा मोहबत रुगो क्रिकेट लाइ आहे त ईअं न आहे। कुबरा खान वाकई नसीम शाह खे पसंदि करे थी। हुन चयो त न रुगो क्रिकेट में, पर हक़ीक़त में बि खेसि नसीम शाह जी शख़्सियत पसंदि आहे। कुबरा खान अॼुकल्ह पंहिंजे नए ड्रामे नूर जहान में नूर बानो जे मुख्य किरदार में नज़र अची रही आहे।